फ्राई करा। बाबा, एक प्लेट दे तो समोसा। हाँ। धन्यवाद। माँ कसम बाबा, एक तोर असन स्वाद ना ये एरिया म कोनो नहीं दे सकत हे, जाने? का जादू मंतर मारथस बता दे। का जादू मंतर मारबे बेटा, अपन अपन हाथ के कला ताय। तो बने फोर के बता ना यार, मैं कोन सा हांका पीट दूं मैं? अरे फोर के बताए वाले बातें नहीं है बेटा, एमा का है, मैदा ला समोसा के साइज में काट ले, आलू सन में गरम मसाला, थोड़ा तेल डाल के भून ले अउ एक चुटकी सोडा डाल के मुसन के दे दे, देख फेर स्वाद। छोटू, एक प्लेट समोसा दे तो यार। हाँ भैया, एक मिनट ना। ये लो भैया। आहा, क्या मस्त समोसा बनाए हे छोटू। धन्यवाद भैया, सब ऊपर वाले का आशीर्वाद है कि अभी तक वो स्वाद ह मोर हाथ में बने हे। बता, नहीं तो आजकल के आदमी तो कॉपी करे में लगे हे यार। ओ बबल देख, मोला देख के आजिच्चे ठेला खोले हे, अउ इतना कॉपी घेरी बेरी आके पूछथे, मैं कहिथों स्वाद तो ते पा लेबे, लेकिन सफैती ओला कहाँ पाबे बता। वही खखौरी के, वही में नाक के, ये करत हे, वही में यहाँ बनात हे, मोला नहीं जमे वइसना। छोटू, सिगरेट रखेच का? सिगरेट तो नहीं रखे हूँ भैया, आगे पता कर लेन कोई दुकान में। चल ठीक है, रहा ले ले, वो दुकान में देख लेता हूँ। छोटी गोल्डा हवे का बाबा एक ठो? हाँ जी, ये ले। कैसे लगिस समोसा? एक नंबर लगिस बाबा। अरे मोरो इहाँ दू चार ठन खा के देख। काली पोला खाही ते साफ सफाई नहीं रखत। थोड़ा साफ सफाई रखे करे का? चुप बे, कोन भाई कहिस रे? वो ठेला वाला बोलिस हे। कचरा, कचरा। रात साले लोग फोकला नीचा बस साले ला। घुट्टो, ए, घुट्टो यार। दबो तक आ रे। बोलो बजरंग बली की जय। काका, सब तैयारी हो गए? सब तैयारी हो गए। सेवक, हाँ। फटाका उटाका, उंदरू फुंदरू सब? सब, सब, सब हो गए, तैयारी हो गई। मोर मुंदरी बस चोरी नहीं होना चाहिए भाई, तोरे हाथ में सौंपे हूँ मैं। अरे भाई, माल तो लेस नहीं यार, टोटल सुखा दी यार। ये समस्या है। सब हो जाही ना, चिंता मत करो, ठीक हो गए सब। कैसे हो जाही, कैसे हो जाही? ए, बता यार सेवक एला बता। अरे यार, धरे सामान कोन गाँव जाथन यार? उतई। उतई में मोर मितान हे, सगे मितान हे जी। अरे मोला मिलाय बस मत रे, फिर बस। सबके सब चोर हैं साले। ए सेवक भाई, तोर मितान ला फोन कर, है ना? अउ हमार पहुँचे से पहली माल मंगा कर, नहीं तुमन मोर सगाई बर्बाद कर दी। एक आवाज नहीं निकलना चाहिए, बता दे हूँ। घर पहुँचे से पहली सब झन ला पिया, सब झन ला पिया। ए, हो गे सब झन के? हाँ। टोटा के आवत ले हो गे? हाँ। अब मोर पूरा सगाई भर ककरो में चूं चां नी सुनों, बता दे हूँ। हैं? बैठो, चलो, चलो, बैठो, बैठो। ए, ड्राइवर, गाड़ी बढ़ा रे। सुनव जजमान, तुहर मन के सगाई ह बहुत ही शुभ अउ मंगल मुहूर्त में होत हे। डेढ़ झापड़ में सुधर जाबे। चुप भाई, चुप, सबक समझाए ले। अही शुभ अउ मंगल मुहूर्त म भगवान राम अउ माता जानकी के सगाई भी होए रहिस हे। माता जानकी हर भगवान राम ला अपन वर चुनिस, तो वस्त्र प्रदान कर रहिस हे एक जोड़ी, तो तहूँ अपन वर ला वस्त्र प्रदान कर दे बेटा। पीढ़ा में खड़े हो जा बेटा और वस्त्र ग्रहण कर ले। जूता उतार दे धनेश। अरे 3500 जूता चोरी हो जही त लेग दिही हे। फैशन के जमाना हे का जा। तो उतार काका। बेइज्जती होगे का, बेइज्जती होगे का? रोगहा जोजवा नहीं। अब के हाथ। लेवा ना यार, कतेक समय लगही? घाम में दंदियासी लग गे। लाना फोन करत हगा। लगा। हाँ। हाँ सगा, तुमन तैयार रहा, हमन आवत हन परघाय बर। ए मितान, बाजा ल बजवावा, आवत हूँ मैं। हाँ, चल। जल्दी बजवा। अरे बंद कर, बंद कर डीजे ला। लोखंड के डीजे लाने हो, निपोर हो, नाचत हो, देखत हो मोर घर के खपरा ला। पूरा बर्बाद कर दे, निपोर हो। एमन ला का होगे? पुराना घर। ए दादा, ए काका। हाँ। का होगे? अरे का होगे, देखा था तोर बराती मन ला कतका कन खपरा फोर देते ना। अरे ले ना, मोरे बरात आय गा, खुशहाली के माहौल हे, काबर हे, ले बाजन दे ना एक कन। का खुशी के माहौल हे? इहाँ हमर खपरा बर्बाद होगे। कोन बनाही ये खपरा? तोर ददा बना दिही का? बड़ा हुसियार आ गे, जा तोर घर में नाचबे। सारा डोकरा ल जतना जान दे कहाथंव, ओतना मुड़ी में चढ़त हे। एकर तो, ए डीजे, बजा रे, मोर डीजे, मोर सेटअप, मोर बरात साले, ओखर का पिरावत हे, ओखर छानी वो जानी, ते बजा। बेनी म गांठ ले चला, छोटे गाना हे। नाच ला, नाच ला, मोर छानी झरे सारा, तुहीच ला बनाए लगही, ते नइ बनाए तो तोर बाप थोड़े आही। हट। सारा डोकरा ज्यादा खपत हे। बना तो हंव। एक बूंद नहीं चूना चाहिए। वाह, त एके दरी ढलाई करा ले निपोर। बे! जब मोर आईडी डिलीट हो रहिस ना, जाने के का? चाहे ठेला खोले रहूं, अब आईडी आगे, ठेला तको बने चले ले ली का। अरे, भगवान के कृपा से। धनेश भाई से जलने वाला बहुत झन हे कका। धनेश? हैं? देखते के नरी तो अकड़ जकड़ होगे निपोर। बड़े तरिया म कूदे होही मोर भरसा, तभे इंडिकेटर चालू होगे। नहीं ना यार, तोला हरिया दूधे, एला सुधार निपोर। चला भाई, लेट कर, 5 मिनट बैठो, ठीक, इमरजेंसी हे। बड़े तरिया ला सब गड्ढा के यहाँ बाप उठे, तो जैसे हो जाथे घेंच हा, कैसे सेवक? ऐसे करवा, चल, ढीला छोड़, ढीला छोड़, हाँ, शाबाश, शाबाश। आज इतने चार झन के लोग ठीक करे हम, ये हो जाई। अरे, ए, कैसे नहीं? सेवक, सेवक। ए बेटा, हे, धनेश। ए, सेवक, सेवक। ए, धनेश। साला बेटा, मोर घेंच ला उल्टा कर ले, साला। कैसे, कैसे तोर मितान हर? अरे, यहाँ ना ठीक करे छंव मैं। वो निपोर नहीं करा है। मैं जान हाथ बेटा, साला। अरे यार, घेंच ले सोझिया ले, अकर जकर दिखा सोझ झपा देबे निपोर। अरे चोई, हट तो, हट, हट, हट। सारा, एला देख तो यार, काही दिखत नहीं हे, मैं शायद पिक्चर टीवी उड़ा गे। या, काका, सेवक, तुमन कैसे? अरे बक्सा बिगड़ गे रे, गाँव ला बनवाए रे नमिता। कोन, वो लॉटरी वाला? अरे नो है भैया। कंपनी के भैया। तो कैसे फट ले उड़ा गे? अरे नवरात्रि चलत हे, देखत हस जगह जगह जस चलत हे, लइका मन चलत रहिन उड़ा गे। वाह, वाह, भाई। ठीक है, बढ़िया। भाई बन गए ना? अरे इतना जल्दी? का हो रही? वो पिक्चर ट्यूब के ना वायर लूज हो गई, टाइट करे। अच्छा, कितना होइस? 100 रुपये। 100। बड़ सस्ता में निपट गए धनेश। कैसे करबे? चलो, मिलथन शाम कर। आधा आधा में। आओ, आओ। है ना? ठीक है। अरे दादा रे। यार, टूट के का भैया? हाँ, अउ चिपक गए। कहाँ जात हस रे टूरा? अब वो सुकालू घर जात हंव, जवारा विसर्जन हे, बकरा बनत हे, बकरा। उहाँ का खाए के अटल जात हस? दोपहर में भी का चार पड़ते? हाँ, ले ले, मोर बर भात मत बनाबे। हाँ, ले जा। हाँ, ठीक है। बोलो दुर्गा मैया की जय। माई की जय। चल ना टूरा, घर में खाना खाबे। अब वो मैं नहीं खाऊं ना, सुकालू घर खाऊं बकरा साग में ददक के। ले जा, मैं दिन भर से लांघन उहें बजाऊंगा। मत रहे रा। ले जा। हाँ, बस, बस, बस। के किलो है? वो देख, मैं कियो, वो बिकट जबड़ रहिस सारा। हाँ, बहुत बड़े रहिस हे। भात ले दे दी, साग करना पड़। ए, लाना। भिजवात हंव ना। आवत हे, आवत हे, आवत हे। पीस, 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 पीस डालना। डालना है, बहुत जगह है, बहुत जगह है। का बहुत जगह है जी? इही घर हर कुचुर कुचुर मांगत रहिथे, बड़ा भोंगा चंद बन गए थे। इही भर लोखन के आदमी है। दू चार पीस तो दे निपोर। कहाँ का दू चार पीस है, बड़ा लोखन के खाए बर खाना। मैं नहीं खा। मत खा। धनेश, ए धनेश। का बे? चल मुसवा पकड़े जाबो। का बे? ओला पकड़ के का कर? अरे मुसवा एक नंबर लगथे, बोकरा ला अच्छा लगथे मालूम, गुत्तुर गुत्तुर। ए, आपके अब के मुसवा मन जहरीला रहिथे, खावा के मर बर जाहू, परिवार में समस्या हो जाही। चलो, अरे जाओ। तैं नी खा त हमला तो खान दे। खाओ ना तो जाओ। अरे त तोरे कोठार में तो हे नी पो। जाओ मार लो, जाओ। चला जी। ए, एक मिनट, महूँ जाहूँ, मारहू नहीं, देखे बर तो लागहूँ। चल, चल। चलो, चलो। मत मार। कहाँ जाबे रे सारा? देखे रही, हाँ, मितान। हाँ, मितान, कोचक, कोचक, कोचक। हाव, हाव। मरहू रे सारा हो, मुसवा मन ला जहर मैं खवाए रहेंव मरही के, अब ला तुमन खाओ। जाहू रे। ए दे नी, मोर मुड़ी छत दिखी छवा, जब्बर हो। हाथ डाल, हम देख, देख, देख। हाव, हाव, हाव। अरे बाबा, वो हे बुझबुझा मारत हे, देख। ए, सब एती तिरिया के भागत नी पड़े दे, देती बर। ए, दे मा देख। अरे धर ना, धर ना, काय दे, देखत हस यार। ए, नी धर सका, निचट देखत हस निपोर। वाह, तुमन खाहू बोझू, मैं धरे बर लागहूँ, हैं? एक कन धरे लाग दे धने। पर लोभिया हे सारा हा। माँ कसम, ते मोला स्वार्थी कहि देस सेवक। अरे खाना छोड़े हँव, पकड़ना नहीं, जो होही देखे जाही। चलो, I am ready. हाँ, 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 बुलबुला मारे, बुलबुला। एती वाला मैं बुलबुला मारा, चलो। ये अंदर भाग। ये धरा का तीसरा। ये दे, ये दे, ये दे, ये दे। ठोकन, हाथ में बिलम डार तो। कैसे बात करथस यार ते हा? डाल ना निपोर, पूरी मन सही डाल, रावत हाथ काई नहीं हो डाल। अच्छा, बस रे सारा, जो होही देखा जाही। ये धरा का तीसरा। ये दे, ये दे, ये दे, ये दे। ये दे, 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 ये चाप दी, चाप दी, माँ कसम, का हे? पानी डाल, पकड़, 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 पकड़। अरे, माँ कसम, बिकट कुछ कुछ हे। ये चाबत यार, चाबत हे, चाबत हे, एकदम चाबत कहूँ। अरे, माई मुसवा हे भाई, बंधा ले रहा है। ये कौन सा माई मुसवा यार, चाबथे त मुँह से गाजा निकलथे दे। बताओ ना, मोला चक्कर चक्कर कैसे लागत? नींदो लागत। गुड मॉर्निंग बच्चों, सिट डाउन। जिन जिन बच्चों ने रनिंग कंपटीशन में भाग लिया है, वो बच्चे अपनी जगह पर खड़े हो जाएं। मैडम, हैं? और लाइन से बाहर आ जाएं। बेटा धनेश, यस सर। 100 मीटर के रेस हे, लंबा सांस लेके भयंकर तेज भागबे। यस सर। शाबाश। जी सर। ठीक है, रेडी? Yes sir. 3, 2, 1। जीते हँव सर, जीते हँव। महूँ ल मेडल मिलही ना? ट्रॉफी, ट्रॉफी। पोस्टर छपही गाँव गाँव में। चलो, मैडम। एक बात बता, अतना हफर हफर के भागेंव, इनाम में का मिलिस हे? कटोरा? का करूँ मैं कटोरा? इही ला सरकार दे हे। अरे तो सरकार, एक मिनट कर, मोला ना जनरल नॉलेज के कॉपी दे, मैं पढ़हूँ। नहीं है। नहीं है? चल, सब ठीक, मैं लेके वाला हूँ। अरे दादा रे, पानी। चल, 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 चल। चल, जल्दी उतर, जल्दी उतर। पाँव परत हँव बाबा। खुशी रह, चिरंजीव रह। पाँव परत हँव पापा। खुशी रह, खुशी रह। ले, तुमन खटिया में बइठा, मैं कटोरा लानत हँव, ये पानी पदोवत हे गा। अउ दमांद बाबू, घर में बने बने हे सब? हाँ, सब बढ़िया हे दाई, बस आप मन के आशीर्वाद हे। नवा ट्रैक्टर ले हन नहीं जी, आइचर। हाँ, भरा असाढ़ सावन लग गे बाबू, एक कन दे छानी ल छवा लेना गा। का करबे, महूँ सियान आदमी, जांगर थक गे गा, बनिहार खोजे, बनिहार नहीं मिले। हाँ, त अपन दमांद के रहत ले बनिहार खोजबे गा, हैं? मैं दमांद बाद में हँव, घर के बेटा पहिली हँव, कैसे जी? हाँ। मोर भी कुछ जिम्मेदारी बनथे, ते चिंता झन कर, कल सुबह छा देबो। लेकिन बेटा, आपो मन का आज कुछु बोले के जरूरत नहीं है, मैं हँव ना, कल सुबह सीढ़िया ला के रख देबे। हाँ, हाँ। आजा बेटा, हो गे। हाँ बाबू, ए दे आवत हँव, बस ए दे हो गे। आजा। ए, पानी पदोवत हे, आत हँव बाबू, आत हँव, आत हँव। बाबू, चूना बंद। सारा नीचे जो जो छे का वो? अरे जल्दी लाने बाबू। आवत हँव। कैसे चालू? ए पापा, अरे गाड़ी कैसे चालू नहीं होवत यार? नवा गाड़ी हे। मैं का जानूँ बे, तोर गाड़ी हे, ते जानबे। हाँ, चला एक बेर कैसे होता है? देख, वाला नहीं, एकदम दिमाग खराब। ए माँ के! कहाँ गए? रह जा रे सारा। कहाँ गए? एक कन में कहाँ भाग जाथे सारा? अरे गाड़ी। कहाँ ले खोजों मैं, बता तो। का होगे कका? बाई ह भाग गे धने। बुढ़त काल में बाई भाग गे? नावा बनाए रहे ते। बहू बेटा सुवारी मोर सबके दुख पाए धने, त नावा बनाए रहे रे, वो भाग गे। अरे, त कोन टूरा तिरन भागे ना, कोन टूरा तिरन, ते जानत हस। अउ आजकल के टूरा मन सही नहीं होय, जाने, रो गा छोड़, जा पहिली थाना में रिपोर्ट लिखवा, कहीं हो जही त फंस जाबे। हाँ? हाँ, हाँ। चल। चल। सर, एखर बाई भाग गे, रिपोर्ट लिखवाना रहिसे। फोटो दिखा। नहीं है। काकरो ऊपर शक है? ए टूरा ऊपर। देख, जब से मैं शादी करके लाने हँव ना, संझा बिहने ए टूरा मोर कर चाय पिए जाथे। चुप ऊपर, उल्टा मैं तोर शोक पीरा मरथों त मोला फंसावत हस। देख सर, आप मन ला मैं असली सच्चाई बतात हूँ। अब मैं बताहूँ सर, देख, ए हा जवान टूरी ला भगा के लइस शादी करके, अब वो बिचारी दिन रात पीटा है। एकर घर वाले मन बोल, "दहेज नहीं दी, दहेज नहीं दी।" अब भगा के लाय का फुसका के दहेज दिही जी एला, हैं? अब वो बिचारी ला अतना मार मारिस, वो थक हार के भाग गे बिचारी ह, अब मोला फंसावत हे। अरे बाप रे, एक नारी ऊपर अतना अत्याचार। अरे बंसी, धर एला धर, धर। ये साले आज मैं दहेज प्रथा म फंसा दूँ। चल बे।